Pradyumna एजेंट যদি जात के बचाए खातिर में যদি एजेंट बने के लगी नी, डबल एजेंट बनबो है ना? जात के खातिर में, जात के बचाए खातिर में যদি दालाल करे के लगी नी, 101 बार दालाल करबो। एसटी যদি आने के लगी दालाल करे के लगा होय का कहा। हे मोर आदिवासी जात, हे मोर आदिवासी, हे मोर आदिवासी जात। मोर बाटे से उलगुलान जोहार जाना थो। जोहार जोहार हो। ठंडा लगा थे नहीं लगा थे कि नहीं? इस समय में हमें देखा थी असम के कैसन माने पॉलिटिकल सिनारी बना थे। राजनीतिक भावे, आइन कानून के बारे में हमने के आदिवासी तथा उरांव, मुंडा, सांताल, खाड़िया, गोड़, सावरा, पोरजा, भूमिज बड़ाई कोनो अवस्था नाके कहले गलती नहीं के। असम में सिर्फ हमने के वोट देख ले फिर जिंदा रखा था। आज मानले माना, नहीं मानने नहीं माना, हेटे खटा। सिर्फ यह उरांव, मुंडा, गोड़, खाड़िया, सावरा मान के सिर्फ असम में वोट देख ले जिंदा रखा थे। उकर लगे राउर मन के रेशन देवा थे बोल बोला थे। साइड में जाके वीडियो करके तो অলপটা। आज मानले मानबा, नहीं मानले नहीं मानबा। ढेर आदमी मान হয়তো এখন যেমন বিজেপি में अनुमान খারাপ পাবাই, খারাপ পালে से नहीं हुई। प्यारे भाई और बहन मान, मोय भी बीजेपी कर लगिन एक समय में 2016 में बीजेपी सरकार बना के हमें सपोर्ट कर रहे। उकर लगिन हो तो हम आदिवासी छात्र होता एक नंबर स्टेज में खड़ा हो रहा है। आज है के मन बीजेपी की करा था से समय हमने खड़ा हो रहे। आज যদি बीजेपी सरकार के बनाए में हमारा अधिकार रहे, बीजेपी सरकार के बनाए रही, तो आज যদি जात कर काम नहीं करे, बीजेपी सरकार के गाड़िया कर उतने अधिकार है हमार, हो ना? न होय उतने अधिकार है। যেহেতু हे आदिवासी मन बीजेपी के वोट देकर बनाए रहे, तो इस समय में बीजेपी सरकार आदिवासी के भुलाले से नहीं होय बाबा। आदिवासी के खून में है। जे बोले डायरेक्ट बोलबा, पीछे बाटे से बोला आदमी नहीं लगे हमने। रौर ब्यापाले पा सर्वानंद सोनोवाल सर, रौर के बारे बार हमने बोली, रौर तो आदिवासी भाषा भी बुझिस, आदिवासी के अवस्था क्यों भी जानिस, हमने के कितना माटिया है, बाड़िया है, नाइखे सब जानिस। उकार पीछे भी हमने कितना कागज दे हिसाब ना खे। उकार पीछे যদি हमार दुख के बुझ नहीं पाবে হলে আমি का करबे বল? যদি हमने कितना भी अपावाला आसाम के उरांव, मुंडा, संताल, खड़िया, गोड़, सारा भूमिज बड़ा किसान मान के, प्रजा मान के होले आसाम से निकले देवा ना हले आसाम में একটা कोना के दिखाई देवा, हम उ जगह में रहबोय। लेकिन हमने के का लाई कुकुर बिलाई रकम राखबा, उटा हमें माने नहीं पारिल। কারণ भारत के संविधान के मते हमनिও भारतीय लागी। लागी कि नहीं बोला? लागी कि नहीं? भारत के संविधान का हमार लगी नहीं लगे नौका। जयपाल सिंह मुंडा যদি भारत के संविधान बनाक में একটা सदस्य रहे, तो जयपाल सिंह मुंडा के वंश हमनी लगी। लगी नहीं बोला? लगी नहीं? महात्मा गांधी के वंश लगी। लगी कि नहीं? डॉक्टर आम्बेडकर के वंश लगी। যেহেতু we are ভারতীয়, we are Austric গোষ্ঠী के आदमी लगे, द्राविडियन गोष्ठी के आदमी लगी। लगी नहीं बोला? ओस्ट्रिक गोष्ठी, द्राविडियन गोष्ठी, उकार पेछे हमें गोड़, खाड़िया, परजा, भूमिज बढ़ाए सेलाई भारत का संविधान आरजीआई कहेला, we are indigenous people of India। মই নাই কাহা তো, আমি কোৱা নাই। ভাৰতৰ সংবিধান কয়, ভাৰতৰ আৰজিআই কয়, registrar general of India. সেইটোৰ মতে, ভাৰতৰ সংবিধানৰ মতে অসমত থকা ওৰাং, মুণ্ডা, চান্তাল, খাড়িয়া, গড়, ভূমিজ বাৰাইক বিলাকক এছটি অতি সোনকালে দিব লাগে চৰকাৰ, নহলে আমি কম্প্ৰমাইজ নকৰো। আপোনালোকে বেয়া পালে পাক, ভাল পালে পাক। কাৰণ আজি বিজেপি চৰকাৰ আপোনালোকৰ 4 বছৰ 8 মাহ পাৰ হৈ গ'ল। এছটি দিবৰ কাৰণে আপোনালোকক কি ভয় লাগিছে ৰে? আপোনালোকে যদি ইমান ডাঙৰ ডাঙৰ কাম কৰিম বুলি ভাবিছে, make in India, model India, क्या का इंडिया बनाबाय पाथा नाखे, लेकिन आदिवासी के যদি এসটি দেখ नहीं पारबाय, ওগুলা बात के मानबই? বিশ্বাস করবই? বিশ্বাস করবই? আমি এসটি হে খুঁজছি, আসাম কে খুঁজছে নাকি বলা তো? আসাম কে খুঁজছি, বাগান কে খুঁজছি না माटी খুঁজছি? लेकिन जोन आदमी मन आसाम के खोजा था 50-50, उमन के संग हले बातिया तो उमन के देते। आज हमने हमार जन्म अधिकार जोनटा নাকি identity ST status schedule tribe, ওটাকে কালে দেখনা পড়াতে। যদি उतना पावरफुल सरकार লাগে হলে एसटी स्टेटस खोजाते केकरो भोराल के धान पैसा हमें नहीं खोजाती। हमके पैसा टका दरकार नहीं खे। हमें हजार बार मेमोरेंडम दे, वहाँ मोबाइल नहीं खोजी। लेकिन क्या करा थे सरकार? बागान के आदमी मन के मोबाइल दे है। মই नहीं जानू केखे केखे दे, तूने तो जाना केखे दे मोबाइल, केखे मोबाइल दे बागान में सरदार के का लगे, ताकि सरदार मान बागान के राधी मान के फुसलाई फुसलाई कौन बीजेपी के वोट देख लगे बोलकर फुसलाई के मोबाइल के देन। लेकिन हमारे जात में ढेर कोई बढ़िया काम करा था, वो है मोबाइल के देख कौन हमारा आदि मन के बढ़िया रास्ता बुझा था। यूट्यूब चैनल के देख देख कौन हमारा आदिवासी का दशा व्यवस्था के करा था, से करला यो मोबाइल के बढ़िया में यूज करा था, से करला के जोरदार तालियां। एखान पारले से और मोबाइल खोजा सब कोई खोजবে কি নাই বলা? মহিলা মানে সব কোই মোবাইল খোঁজা। আর বলবা সরকার আপনার লগত আমি ডাইরেক্ট কথা পাতিম। যেহেতু হেমন্ত বিশ্ব শর্মার নাম্বার দেহে দেন নাই, দেন নাই, ডাইরেক্ট কথা পাতিম স্যার, যেহেতু আমার দুঃখ বেদনা বহুত আছে, আমার মাটিও নাই, দরমহাও বাঢ়া নাই, পয়সাও নাই, সেইটোৰ কাৰণে চৰকাৰ আমাক চাব লাগিব, নহলে আমাৰ আদিবাসী মৰিব লাগিলে কিন্তু অসম নাবাচে, একেবাৰে খাটাং। আসাম নাই বাজে। আজ যদি আসাম বাঁচাক লাগি নাগা সে আদিবাসী মানে আগে লড়াই লাগেন, লাগেন না নাই বলা তো? লাগেন না নাই? आज हजार हजार आदिवासी मरा था बॉर्डर एरिया में, का लगे? एकमात्र आसाम के बचाए। उकर समय में যদি आदिवासी के ফান্ডামেন্টাল রাইট বলা বস্তুকে যদি বঞ্চিত করে, ও সরকারকে আমি সরকার নাই কাবো। উখে পারলে সে এই इलेक्शन में, कमिंग 21 इलेक्शन में बाय बाय करे लाई, एखने से लागे लगी, लागे कि नहीं बोला? लगभग के नहीं? बीजेपी हमार दुश्मन नहीं लगे, कांग्रेस हमार दुश्मन नहीं लगे, but BJP already power में রাইট কোন যদি এসটি দেখ নাই পারি হলে তোর কাম নাকে বিলকুল আমি বলবো না নাই বলা? বলবো না নাই? से बीजेपी हमार बाप लगे, हमने के चला थे, से कर ले बीजेपी के एसटी खोजा थी। बीजेपी के नहीं कुछ का बेले के खोजे ना बोले की बोला तो बेले के खोजे जब बीजेपी के हाथ में खान पावर है, मोदी के हाथ में पावर है, सोनोवाल के हाथ में पावर है, हेमंत বিশ্ব शर्मा के हाथ में पावर है, से कर लाई उखे जिन বলবো, বলবো কি নাই? পল্লব লোচন দাস আমার দাদা লাগে, হেমন্ত আমার দাদা লাগে, আৰু সর্বানন্দ সোনোয়াল আমার দাদা লাগে। ও দাদা মানকে নাই খোঁজব তো দুশ্মন কে খোঁজে যাব বলা? কে কে খোঁজে যাব? কে কাটিন যাব? মই বাত কারে খোঁজা তাখানে বলো, কে কে খোঁজে যাব বলা? এসটি কে কাটিন? ম্যানেজার ফেন, ম্যানেজার ফেন এসটিও নাই পায়, পায় বাগানকার হাজরাও নাই বাড়ি। আজা এসটি যদি পাওয়াই হলে সর্বানন্দ সোনোয়াল और group of minister के चेयरमैन हेमंत बिस्वा शर्मा, जे तो लास्ट महीना में 9 तारीख के बैठक में बोल रहा है जे आदिवासी मन के एसटी कराई देबोई। हिया के फंडामेंटल राइट के हिसाब में 6 schedule, 8 schedule, 5th schedule के धारा में हमनी के पावर पावाई कहाँ देला? बेलेग बेलेग জনগোষ্ঠী মান के ऑटोनोमस काउंसिल देलक, हमें कोनो दिन बिया নাই পাতি আর নাই পাবো। आज সেরকম হানি तो कोनो नहीं पाई। और इस समय में हमने बोलबन कि हमारे लिए ढेर काम करा थे। आज कल हमने के काराम कर छुट्टी दे है, उटाबा छुट्टीটা लास्टिंग हुई ना কোনো গ্যারান্টি রাখে, लास्टिंग हुई ना কোনো গ্যারান্টি রাখে, কারণ ইসান चीज मान हमने के विश्वास दिलक नहीं पाए रहे, से करले हमने काहे लगा बाध्य, যেহেতু নিজে গাই रहे এসটি দেওয়াই দেবো। আর আজ যদি ওহে আদমি কাহে মই এসটি দেখ নাই পারবো, হলে দার মানে का दाल में कुछ कला है, उठाए बुझे लगा हुआ थे। बीजेपी सरकार যদি আমার আদিবাসী কে এতনাই ভাল পায় আর আদিবাসী के भोट যদি बीजेपी सरकार के লাগি হলে এহে 2020 में आदिवासी के एसटी दियो, নাইলে ভোট নাই, ওকে আমি ঠেপ দেবো। কাকা হইন নাই?